चार ठांडा कविता ताके मार दे बनलु तो संगे से गइल उतर पड़े तोर भल पाउस फालतू कथा करना एला जाउनु जाउनु कइलु खोई थान से पळेले मो बाबा ये झिया भाउज कोन हबो कर ये सुनि ये जो से ओटा कोन कहियो बोली कहतला आसु आम बाड़ी रे घंटी मंदार तमे देखा भारी सुंदर पानी रे खेलुची कौ जेते तू सुंदरी होउछु होता अब मो छुआर बौ ए आ कोन रे ए मा ए ढोरा जत कोन कहतनी ए तू कोन आ कहथुल बा आ माने आनंदपुर ई माने इच्छापुर ई माने सालेपुर फेरी वाला नहीं गला गोछाय बाଳ गोछाय वाला ऐसे गोछाय